ನಮಸ್ಕಾರ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಚಾನೆಲ್ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಯಾವ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಯಾರೆಲ್ಲ ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ ಚಿತ್ತ ನಕ್ಷತ್ರದವರು ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬೇಕಾದ ಶ್ಲೋಕಗಳು ಚಿತ್ತ ನಕ್ಷತ್ರ ಮೊದಲನೇ ಪಾದ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಪ್ತ ಜ್ಞಾನಗಮ್ಯ ಪುರಾತನ ಶರೀರಭೂತ ಭೂತ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರ ಭೂತ ಭೃದಕ್ತ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರ ಭೂತ ಭೃದಕ್ತ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತ ಭೃದ್ಭೋಕ್ತ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಜ್ಞಾನಗಮ್ಯ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತೃದಕ್ಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತೃದಕ್ಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತೃದಕ್ಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಜ್ಞಾನಗಮ್ಯ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತೃದಕ್ಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತೃದಕ್ಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತ್ಯಪುರ ಶರೀರಭೂತ ಭೃದಕ್ತ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರೋಗೋಪತಿರ್ಗೋಕ್ತಾನಗಮ್ಯ ಪುರಾತನ ಶರೀರಭೂತೃದ ಕಪೀಂದ್ರೋ ಭೂರಿ ದಕ್ಷಿಣ ಚಿತ್ತನಕ್ಷತ್ರ ಎರಡನೇ ಪಾದ ಸೋಮ ಪೋಮಸ್ಸೋ ಪುರು ಜಿತ್ಪುರು ಸಿನಯ್ಯೋ ಜಯ ಸತ್ಯಸಂದೋ ದಾಶಾರ್ಹಸಾತ್ವತಾಂಪತಿ ಸೋಮ ಪೋಮೃತಪಸ್ಸೋ ಪುರು ಜಿತ್ಪುರು ಸ विनयोजय सत्यसन्दो दाशार्हासात्त्वतां पतिः सोमपोमृतपःसोमः पुरुजित्पुरुसत्तमः विनयोजय सत्यसन्दो दाशार्हासात्त्वतां पतिः सोमपोमृतपःसोमः पुरुजित्पुरुसत्तमः विनयोजय सत्यसन्दो दाशार्हासात्वतां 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 पतिः सोमपोमृतपःसोमः पुरुजित्पुरुसत्तमः

मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवो विनयिता साक्षि मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः जीवो जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोन्तकः जीवोविनयिता साक्षी मुकुन्दोमितविक्रमः अम्भोनिदिरनन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः नक्षत्र नाल्कने पाद अजो महार्हस्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यो जितामित्रिविक्रमः अजो महार्हस्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दह सत्यधर्मा त्रिविक्रमह अजो महार्ह स्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनह आनन्दो नन्दनो नन्दह सत्यधर्मा त्रिविक्रमह अजो महार्ह स्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनह आनन्दो नन्दनो नन्दह सत्यधर्मा त्रिविक्रमह अजो महार्ः स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोधनः आणन्दोननू नंदः सत्य धर्मा त्रविक्रमः महार्ःस्वाव्यो जिता मित्र प्रमोधनः आणन्दोनननू नंदः सत्य धर्मा अजो महार्ः स्वाभाव्यो जिता मित्र आनन्दो आनन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः अजो महार्हस्स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो आनन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः अजो महार्हस्स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो आनन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः ಅಜೋ ಮಹಾರ್ಹ ಸ್ವಾಭಾವ್ಯೋ ಜಿತಾ ಮಿತ್ರ ಪ್ರಮೋದನಃ ಆನಂದೋ ನಂದನೋ ನಂದ ಸತ್ಯ ಧರ್ಮ ತ್ರಿವಿಕ್ರಮಃ ಈ ವಿಡಿಯೋ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟವಾಗಿದ್ದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಕಮೆಂಟ್ ಹಾಗೂ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು